हाँ साईं। टोडी महला पंजमा, कृपा निध बसो हृदय हर नीत। श्री राम श्री राम श्री राम श्री राम। श्री राम। प्रभु कृपा कर, बसो हृदय, हृदय में वसो हमेशा, नीत मीन्स हमेशा। श्री राम। श्री राम। थोड़ो खुलासो कयूं, वो तो वसे तो तॾहिं न ॻाल्हि थो न करे, हे ॿोड़े केरु थो। स्वामी रामकृष्ण परमहंस साहिब खे कंहिं चयो त साईं असां सभिनी में वसे थो, पोइ बि असां दुखी छो आहियूं? जेके दुखी आहिनि उन्हनि जे अंदरि नथो वसे। श्री राम। चए साईं त अंदरि असांजे वसे थो, असां साईं में न आहियूं, तॾहिं दुखी आहियूं। वाह। अंतर्मुखी कृपा कर बसो हृदय हर नीत। तूं जे हृदय में वसी वेंदे त पोइ छा फल प्राप्त थींदो? हा। तैसी बुद्ध करो परगासा। श्री राम श्री राम श्री राम। श्री राम। 84 लख जूनियूं जेके बि आहिनि उन में प्राण ऐं जीवात्मा आहे। केवल हले थी, श्वास तस्तरी हले थी। जीवात्मा माना मन जाॾे चाहे फिरजी वेंदी, हीअं वञे हीअं वञे हीअं वञे। हले थी माना साह अथसि, फिरे घिरे थी, जीवात्मा है। उनमें बुद्धि कान्हे। बुद्धि सिर्फ विशेष मनुष्य चोले में मिले। कंहिं 84 लख जूनियुनि में बुद्धि न आहे। श्री राम। श्री राम। देवता लाइ लिखियो मुक्त न थी सघंदा आहिनि। जेतोणीकि सृष्टि ते जेको सुठो माण्हू हूंदो भलो, त धार्मिक पुरुषनि खे ईअं सॾींदो देवता पुरुष। देवता जेको ॾींदड़ हुजे, शेवा मन तन वक़्तु वाणी संसार खे ॾिए थो, बसि जेको ॾींदड़ आहे उहो देवता आहे। उहे देवता जॾहिं पुंज पूरो थियो हेठि किरंदा अचे। गुर कृपा ते भगत कमाई, कवि साहब तवे मानश देही पाई, इस देही को सिमरह देव। हिन देही खे देवताऊं यादि कनि था त असांखे अहिड़ी देही मिले। अरे असांखे त मिली चुकी आहे। सा देही भज हर की शेव, भजो गोविंद। मां मद्रास धर्मशाला में चयो पहिरियों भेरो इहो। भूल मत जाओ भजो गोविंद, भूल मत जाओ। मानस दे का एही लाओ, मानस दे का एही लाओ। भजो गोविंद भूल मत जाओ, भजो गोविंद भूल मत जाओ। ये टे पद ॿिया अथसि। श्री राम। पहिरियों पद हो त असांखे ॿुधी मिलियल आहे संसार जे प्रक्रिया करण जी, पर हिन पासे जे उहा ॿुधी घाटो ॾिए थी। उन ॿुधी में सियाणप चतुरायूं अकुल इहे भरे रखिया आहिनि। राम श्री राम।
संत जी शेवा बि करे थो, वरी आज़माए बि थो, श्रद्धा बि रखे थो, वरी शक बि अथसि। तैसी ॿुध करो परगासा, उनखे चइबो आहे सदॿुधी, उनखे चइबो आहे सुमत। मत माना ॿुधी, सुमत या सुमत तव्हां संपत नाना अनेक प्रकार जी संपत्ति अची वञे, या कुमत, या त कुमत आई उते विपत निदान माना फ़ैसिले ईंदी ईंदी तबाह करे छॾींदी, हिकु ई फुड़ी फुड़ी तलाउ थींदो आहे, खपण त पोइ त खूह खुटी वेंदा आहिनि। गुड़ गॾु कयो, गुड़ गॾु गुणनि सां दी सुभारो थींदो। हा तैसी ॿुध करो परगासा, लागे प्रभु संग प्रीत, मुंहिंजी ॿुधी में प्रभु लाइ प्रीत हुजे। श्री राम श्री राम श्री राम। हिते प्यारो असां गोकल पढ़ींदो, शिकारपुर जो, कानपुर खां। भॼन चवंदो पहलाज राम जो आया संत। वाह, ॾाढो महत्वपूर्ण शब्द आहे। ॿूटे अखियूं सां दरोर वेही वेही, बसि इहो चैन लिखी छॾ। श्री राम श्री राम। हा श्री राम श्री राम। जैसी ॿुध करो परगासा, लागे प्रभु संग प्रीत, प्रभु सां प्रीत लॻी वञे, हुन सां सिक थिए। हा दास तुम्हारे की पावों दूरा, मस्तक ले ले लावों। हाणे जेकी ॿुधी आयसि, जेकी बि, इहो किथां थो मिले? अधु कुझु सॼो शब्द चइजे न, साधन जे संग मां अखर कढिजे त पूरो ॿोलिजे, न त ॿोलण न आयो आहे। दास तुम्हारे की पावों धूरा, जेके तुंहिंजा मञींदा आहिनि साईं, मां हुननि जे चरण शरण वञा, उनजी धूड़ लाहियां, मां निमाणो थियां। निमाणा माण्हू पाईंदा, ख़ाली हूंदो तॾहिं भरबो न। दास तुम्हारे की पावों धूरा, हा मस्तक ले ले लावों। उहा धूड़, उहे वचन, उहो ज्ञान खणी करके मां पंहिंजे मन खे, ॿुधी खे, अंतःकरण खे शुद्ध कयां। हा महापतित ते होत पुनीता, बसि मां केतिरो ई पतित आहियां, मां पुनीत थी पवंदुमि बसि तुंहिंजा वचन ॿुधी करे, तुंहिंजे ज्ञान सां। हा हर कीर्तन गुण गावों। बसि हरि कीर्तन गुण गाऊं, प्रभु जी कृपा सां हरि गुण गावाए थो। हा आज्ञा तुमरी मीठी लागो, ध्यान सां, ध्यान सां। आज्ञा हा पोइ इहा स्टेज पैदा थींदी, तुंहिंजी आज्ञा जेकी बि थींदी उनखे मां मिठो करण जी ताक़त पैदा थींदी। जेके वेठा मां चई छॾियां सुबुह खां वठी राति ताईं, जेकॾहिं कंहिं ॻाल्हि जो ऑब्जेक्शन न थिए, हे छो थियो, मां सां, ॿियनि सां, संसार सां, हिन सां, हे अख़बार पढ़ो, टीवी ॾिसो, हे सभु कुझु किथे किथे पैदा थींदो, हे छा थी पियो, हे जेको थियणु न थींदो। वेद जे टिनी अखरनि खे यादि कयूं, देश काल क्रिया, जंहिंखे सिंधी में चइजे वक़्तु जाइ सबबु, जंहिं वक़्तु जंहिं सबब सां जेकी शइ थियण उहो थी रहंदी। श्री राम श्री राम। विचलित न थी, तंग न थी, जिथे एक्सीडेंट थियो तूं उते हुन धरती ते हथु रखी करे मथे ते लाहे, इहो उते मुंहिंजो कर्म कटियो, हे त मां जीअरो न हुजां त एक्सीडेंट त एक्सीडेंट आहे न।
श्री राम। श्री राम। अॻे प्रमाण ॾींदासीं भई गिदरे जी खल पई आहे, काई ॿी पेर तिरकियो, पर पेर तिरकण जी अहिड़ी बि थी वई जो खल तां पेर तिरकियल 3.5 महीना पियो रहियो। त जेकॾहिं उहा उनजे करे माण्हू सीड़ियो, पाण धंधो सीड़ियो ऐं तूं खल खणी छॾी त ओतिरो फल मिलंदो न। प्यारो हुकूमत राम यादि अची वियो। राधा स्वामी आगरे शिष्य हुयो, बम्बई सौरास भेन धीअ छोकिरो जेको वठी आयो हुनखे बिंद्रा बनार खे, ढोलण जो पुटु छोकिरो, हा उहो मुनि जो पुटु आहे, उहो ॾोहिटो अथसि, हुकूमत राम ॾोहिटो आहे। उहो माई राधा स्वामी हीअ बि ऐं आगरे वञनि बसि, जॾहिं बि अचनि बसि इहे टे शयूं। पोइ पर जिते संतनि जो आयोजन हुजे त ॿियनि ॾे वञे, ओॾे वञे। चई हिकिड़े भेरो साल पियो मूंखे चई भाऊ देरि कई अथव। चई हुते आयोजन हुयो, 2 कलाक पइजी विया, हाणे कलाक ॾेढ बि हलियो ईंदो, आयोजन जे करे त वधी वियो त सॼो ई। छा थो चए, कीअं इहे ॻाल्हियूं निकिरनि, छाजे लाइ निकिरनि, कोई मक़सदु। भाऊ हिते नारगियूं थींदियूं आहिनि घणियूं बम्बई में, ऐं माण्हू खाईंदा बि आहिनि। जेकर उतां 2 कलाक कढी करके छॾे उहा शेवा थी वञे। केॾी दिलि रखी करे शेवा जे बारे में चए थो त एॾो शेवा जो माइदो हूंदो तॾहिं चई सघियो न। ईअं कीअं चइबो आहे, काॾो महिमान थी आया आहिनि पर केला, बम्बे में केला घणा थींदा आहिनि, हा केला खाईंदा बि आहिनि, केला केला। जेकी त वॾा कंदा उन्हनि न ॾिसी कंदा। असांजो मुंडो कोट थी वियो आहे, स्टेशन ते हूंदा हुआसीं, केलो नज़र न ईंदो, मां पहुतमि जेके माण्हू सभु केलनि में लॻी वेंदा, सभु हेठि लाहिनि। हिकिड़े भेरे ट्रेन बीठी आहे, मां साम्हूं बीठो आहियां, संगत बीठी आहे, उन प्लेटफॉर्म ते बीठा आहियूं, पर ॿी गाॾी अची वई अचणी पंहिंजी, पर हली उहा आई, पोइ उहा आहियूं त उन्हनि केला खाई करे ईअं सटिया त मां उते पंहिंजी मर्ज़ी सां ईअं आहिस्ते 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 जीअं पोयों खे लखा बि न पए त मां काॾे थो वञा, हुननि खे लॻे ओ हुनजे दर ॾे दरी ताईं पहुतमि, उन खलनि खे पेरनि सां परे कयुमि, हुनखे ॾिसी वरितो त खोड़ा बसि एतिरो ई ॼण। श्री राम। गाॾी में वेठा आहियूं, मूंगफलियूं 2 अंग्रेज़ वेठा, उन्हनि वरिता, हिंदुस्तान में वरिता, असां वरितासीं, हिकु कंपाउंड में वेठा। असां बि गॾु करे रखंदा पिया वञूं खलां, अंग्रेज़ बि रखंदा पिया वञनि, हिंदुस्तानी सटींदा पिया वञनि। आख़िरी मुल्क असांजो सफ़ा थिए त पंहिंजे त में त जवाबदारी आहे। मां पते ते हो त पुनीता हर कीर्तन गाऊं, आ गया तुम्हारी मीठी लागी और कियो तुहारो भाव। जेके तोखे वणे मां उहो कयां, जेके तोखे वणे मां उहो कयां। हा जो तूं दे तही हाणे कीअं ख़बर पवंदी हुनखे छा थो वणे। कुर्बान जा शांति प्रकाश जो नाम था छा छा मिसाल सुहिणा ॾींदा। त चएसि मां भॻवान सां प्यारु कीअं कयां, चइजे तूं मां सां। अरे काॾे ॻोल्हे वेंदासीं भॻवान खे। भॻवान गीता में लिखी छॾियो, हिन शास्त्र में हीअं लिखियलु आहे मुंहिंजे मिलण लाइ योग हीअं थींदो, हिन शास्त्र में योग हीअं थींदो, हीअं 3 लिखी करे चोथों चए थो मुंहिंजे मत में अर्जुन श्रेष्ठ योग श्रेष्ठ इहो आहे, जेके तूं पंहिंजे लाइ चाहीं त ॿिए जे लाइ कर। एॾो जीवन बदिलजो जीअं मां हथ जोड़ियां, मां ॿिए खे मनाए थो चाहियां, मां ॿिए खे ठीकु करे थो चाहियां, ॿिए खे ठाहिणो थो चाहियां, इन न इहो लफ़्ज़ हाणे ख़तमु थिए। बसि मां मञणु सिखां,
माण्हुनि जी यादगार कान रहंदी। संतनि खे केतिरो माण्हू मञियो आहे, सॼा ग्रंथ इहे पिया आहिनि, 3 त धरती जा भरिजी विया आहिनि। राम कहिड़ी भुल थो करे, कहिड़ी भुल थो करे। बसि जेको जंहिं शइ आहे हुनखे असां मान्यता ॾेई अचूं। हो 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 कंहिंखे ॼाण ई न पए त मां सियाणो आहियां। बसि इहा हिते ई भुल थी थिए, मां सियाणो आहियां, हिते भुले थो। मां जंहिं सम्झे मां सियाणो आहियां, भुली वियो। जंहिंखे भला पुरुषनि लिखी छॾियईं, जॾहिं बि तूं पाण खे उस्ताद भायूं, उस्ताद भायूं माना मूंखे हाणे सिखण जी ज़रूरत कान्हे, उन तुंहिंजे किरण जो ॾींहुं अची वियो। जा जीअं तव्हां सिखो, जा जीअं तव्हां चलो, क़दम क़दम ते ॿिनि जे गुणनि खे ॾिस, ॿिनि मां खणो। हे वॾो महाविद्यालय संसार, माण्हू सिखे क़दम क़दम ते, पर खणणु चाहे त श्री राम। प्रकृति वॾो सबक़ु आहे। कीअं तुहारो भाव भई तोखे ॿिए जो प्यारु वणे थो न, मान वणे थो न, जवाबु नथो ॾे। तव्हां असां कयूं न ॿियनि सां, असां उल्टो पढ़ंदासीं, वठि ॾे, वठूं पोइ ॾियूं। अड़े न, ॾे वठि कर न भाई, हाणे तूं ॾे त वठि न भाई। वठणु त तुंहिंजे कठि हूंदो, तोखे परवाह ई न हूंदी। जेके प्यारु ॾियणु सिखिया आहिनि उहे सोचींदा ई कोन्हनि मूंखे ॿियो को प्यारु ॾे। हथो ईअं पिया चवंदा, मां घटि थो प्यारु ॾियां, मां घटि थो प्यारु ॾियां, अञा प्यारु वधीक ॾियां, अञा प्यारु वधीक ॾियां। काई ॻाल्हि थी, मां चयो मां पने वञा थो छानवे में, माण्हू खे प्यारु ॾींदुमि, महिरबानी थी विया। हो मूंखे लॻे पियो कोई प्यारु, मूंखे घणो पियो चए साईं जेको हिते चए साईं एॾो प्यारु ॾेई आया आहिनि। अरे मां ख़्याल में बि न। श्री राम श्री राम। कियो तुहारो भाव, कियो तुहारो भाव, श्री राम श्री राम। तॾहिं संत असांखे पाण जहिड़ो बणाइनि था। फ़क़ीर छा था कनि, साईं खे यादि कनि था, साईं जी रज़ा में राज़ी रहनि था। असांखे इहो सबक़ु ॾियनि था, साईं जी रज़ा में राज़ी रहो, साईं खे यादि कयो। छो यादि कयूं, छो नाम जपियूं? अड़े रज़ा में राज़ी रहण जी शक्ति पैदा थींदी, न त रोईंदे पियो ज़रे ज़रे। महापुरुषनि खे हेॾा कष्ट आहिनि त बि रोइनि नथा, मुंहिंजो कारण इहो आहे न, साईं खे यादि था कनि। मुंहिंजी मर्ज़ीअ मां यादि कयां साईं खे, छा थो करे, इंसान थी करे न, आवाज़ु नथो अचे, अहिड़ी भुल न थियनि। साईं खे यादि कयूं, नाम जपियूं, तॾहिं संतनि एॾो इन ॻाल्हि ते ज़ोर ॾिनो आहे। बसि हुन सां जज़ब थी वेंदो। हा, जो तुहारो भाव। हा, जो तूं देह तही ए तृप्ते, देखी तुंहिंजे मोहन में तृप्त रहां बसि। हा, आन न कतहूं धावऊं, मां ॿिए पासे न डोड़ंदुमि। धाव माना डोड़णो, आन माना ॿिया, ॿिए कंहिं पासे न डोड़ंदुमि। हा, सद ही निकट जानो प्रभ स्वामी, सदाईं स्वामी खे पाण सां गॾु सम्झणो, पाण खे स्वामी सां गॾु सम्झणो। हा, सगल रेण होए रहिए, मां सभिनी जो दास थी रहां। या चवण त हिकिड़े ॿार बि चई वियो, तोखां फारसी कान्हे, सभ में साईं आहे। तूं साईं केतिरो ॾिसें थो, सगल रहन हो रहिए, मां सभिनी जो मिटी थी रहां। तोखे कहिड़ी इजाज़त आहे, तूं कॾहिं मथां आङुर खणण जी त हे हीअं आहे, हीअं आहे। हाणे छा थो करे पियो, तोमें अब कोन्हनि, तोमें कमियूं कोन्हनि। अरे भुल न खाऊं, न भुल न खाऊं। सगल रहन होए रहिए हुकुम आहे। असां सिख सॾा थोरी विरती ते हलूं बसि। श्री राम, श्री राम। लॻे सत्संग थी विया आहिनि। हा, साधु संगत होए परापत, बसि बसि वरी इहो रस्ता किथां था मिलनि, संत ईअं रहनि था न। साधु संगत होए परापत, माफ़ कजो, मां तव्हांजो भाउ आहियां, ॿार आहियां। जेको मां शब्द चई, तव्हांजे चरणनि जी धूड़ आहियां, कॾहिं वातो शब्द निकिरंदो असांजे दिलि ते हथु रखे ॾिसो। मां आसीस घुरां थो,
इहो सचाई आहे या कपट कयां थो? सचाई चओ चओ दिलि सां चओ, नारे सां चओ। सचाई। तूं कपट थो करे पियो। भई मुंहिंजी विरती अहिड़ी न आहे। अड़े मां त 24 कलाक ते वेठो हूंदो हुउमि शेवा हर हिकु ॾिस तूं अञा ताईं मथे हेठि सभु ॾिसंदो रहंदो। पूरी शेवा में हर हिकु शेवा थी। राम श्री राम। साधु संगत होए प्रापत तां प्रभु अपना लहिए पंहिंजे प्रभु खे पाईंदे। श्री राम श्री राम। वाह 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 वाह। अरे प्रभु खे पाईंदे सभिनी खे वणी वेंदे न। जी। प्रभु जे पाइण वारो ॿार नेकी जे चकर में थोरी ईंदो त मां ॿाहिरि जा माण्हू ॾिसनि उहो लिकाईंदो पियो पाण खे, भईंदो पियो पाण खे। माण्हू जे दिलि में त प्यारो हूंदो न, पाण खे छो न बचाए नेकी खां। नेकी केरींदी, गिला मथे उठाईंदी। असां जॾहिं रेन में न आयासीं तॾहिं ख़बर पवंदी, अञा असां ॿाहिरि बीठा आहियूं असां। श्री राम। हा बसि सही संग कयूं, सही संग कयूं। हीअं चिमको पिया संतनि जा संग लाइ असां घरनि खे ठाहे छॾियूं। घर ईअं थिया पिया आहिनि, बर्बादु थिया पिया आहिनि। हीअ असांखे संग करणो आहे। सम्झ नथो अचे छा करे। हा सदा सदा हम छोरे तुमरे। हे प्रभु आख़िरी में फतवा में साहिब चवंदा सदा सदा हम छोरे तुमरे। सदाई सदाई मां तुंहिंजो शेवक आहियां। वाह वाह तुंहिंजो ॿारु आहियां। हा तूं प्रभु हमरो मीरा। मुंहिंजे लाइ तूं बचाव आहे, मीर जबल जे बराबरि आहे, मुंहिंजो रक्षक आहे। हा नानक बारक तुम मात पिता। नानक बारक आहे तूं माता पिता है। हा वो मां छा ॾींदी आहे। हा मुख नाम तुम्हारो खीरा। मन रूपी मुख में तुंहिंजे नाम जो खीर पियां पियो। मन रूपी मुख में तुंहिंजे नाम जो खीर पियां पियो। बोल गुरु नानक साहिब की जय। जय।